नमस्कार, गुलिस्तान डोगरी चैनल तुं'दा मता मता स्वागत ऐ ते में आं तुं'दे कन्नै शमी दबीर। जि'यां तुसें उप्पर टाइटल पढ़ेआ होना ऐ, गौ माता पर आए दा संकट। दोस्तो, पूरे देश दे कन्नै कन्नै साढ़े जम्मू च बी जेह्ड़ा गौ मां उप्पर इक संकट आए दा ऐ, ओह्दे शा कि'यां निजात पाना ऐ, कि'यां ओह्दे उप्पर कार्रवाई होग, केह् ओह्दे उप्पर गल्लबात ऐ। ते एह् इस वक्त दा बड़ा बड्डा इक संकट ऐ। जेह्ड़े साढ़े बेजुबान जानवर न, जेह्ड़े नेईं बोली सकदे, ते उं'दे उप्पर इक इस वक्त बड़ा बड्डा संकट आए दा। इस संकट गी कि'यां दूर कीता जाग, तुसें सारें गी अज्ज शामीं 6 बजे मेरे कन्नै ऑनलाइन रौह्ना पौग, की जे असें कोशट होग, डाक्टर जेह्ड़े इं'दे कंसर्निंग डाक्टर न, अस उं'दे कन्नै गल्लबात करगे शामीं 6 बजे। जेकर तुं'दे बी कोई सोआल होङन ते तुस साढ़े गुलिस्तान डोगरी चैनल उप्पर साढ़े कन्नै शेयर करगे ओ ते अस ओह् डाक्टर शा पुच्छी सकने आं। की जे एह् जेह्ड़ी बमारी ऐ, एह् बमारी बड़ी भयानक रूप लै दी ऐ ते किश लोक आखा दे न कि दुद्ध पीना चाहिदा इस वक्त, किश लोक आखा दे नेईं पीना चाहिदा। इक र्यूमर उड्डी गेदा ऐ ते एह् इक अफवाह जेह्ड़ी ऐ, ओह्दे उप्पर विराम लाने आस्तै असें एह् सारियां गल्लां बातां जेह्ड़ियां बी होङन, जेह्ड़ियां साढ़े दर्शकें गी बड़ियां जरूरी होङन ते दर्शक साढ़े कन्नै जुड़ङन। शामीं 6 बजे अस डाक्टर हुंदे कोलों सोआल पुच्छगे, अपने सोआल ते अस पुच्छगे, आम जनरल सोआल ते अस पुच्छगे, पर जेकर जेह्ड़े साढ़े कन्नै किश दर्शक गुलिस्तान डोगरी चैनल दे माध्यम कन्नै सोआल पुच्छङन, अस ओह् डाक्टर हुंदे कोलों पुच्छियै ते तुं'दे कन्नै शेयर करगे। की जे एह् जेह्ड़ी बमारी ऐ, बड़ा भयानक रूप लेई चुकी ऐ। इस करियै अस चाह्न्ने आं कि एह् जेह्ड़ी बमारी उप्पर इक बड्डे पैमाने उप्पर गल्लबात होए, की जे असें डाक्टर शा पुच्छगे कि डाक्टर हुंदी केह् कारगुजारी ऐ, केह् केह् ओह् अगला स्टैप चुक्का दे न, केह् केह् कार्रवाई करा दे न, इंजैक्शन लग्गा दे न, दोआई लग्गा दी ऐ, केह्ड़ी दोआई लग्गा दी ऐ, एह् दोआई कि'यां लोआनी ऐ, इंजैक्शन कि'यां लोआना, कि'यां कंसर्न करना, कुत्थै जाना, केह्, ओह् सारियां गल्लां अस तुं'दे कन्नै शेयर करगे। पर डाक्टर कोलों पुच्छगे। पर शामीं 6 बजे तुसें मेरे कन्नै गुलिस्तान डोगरी चैनल उप्पर मेरे कन्नै लाइव रौह्ना ऐ कि आम लोकें गी जो बी परेशानियां इस वक्त साढ़ी जेह्ड़ी गौ मां, जिसी अस पूरे हिंदुस्तान च कम से कम 80% लोक जेह्ड़े गौ माता गी बड़े आदर कन्नै, प्यार कन्नै पालदे न ते ओह्दा बड़ी देखभाल बी करदे न। इस लेई असें कोशट ऐ कि जे एह् गल्ल पालने दी निं ऐ, इक संकट जेह्ड़ा कुसै उप्पर बी आए ते उस संकट गी कि'यां टालना, एह् साढ़े देश दे हर साइंटिस्ट बी लग्गे दे न, डाक्टर बी लग्गे दे न, ते साढ़ा पुलस मैह्कमा हर तरफों जेह्ड़ी बी साढ़ी सरकार दी एडमिनिस्ट्रेटिव ऐ, ओह् लग्गी दी ऐ कम्म करने। पर आम लोकें तक एह् गल्लबात पुज्जनी चाहिदी कि केह् केह् एह्दे च अगली गैं केह् पटोआ करदी ऐ। इस करियै असें शामीं 6 बजे दा एह् जेह्ड़ा समें ऐ, ओह् रक्खेआ ऐ। डाक्टर हुंदे कन्नै मुलाकात करगे ते तुं'दियां गल्लां बी डाक्टर हुंदे कन्नै जेह्ड़ियां तुस साढ़े कन्नै शेयर करगे, ओह् अस डाक्टर हुंदे कन्नै गल्लबात करगे ते जेह्ड़ियां गल्लां अस डाक्टर हुंदे कोल पुच्छगे, ओह् ते गल्लां शेयर होङन गै होङन। ते डाक्टर हुंदे कन्नै जो बी गल्लबात होग, अस शामीं तुं'दे कन्नै शेयर करगे। तुसें शामीं 6 बजे साढ़े कन्नै गुलिस्तान डोगरी चैनल उप्पर ऑनलाइन रौह्ना पौना। और जो बी तुं'दियां इस जेह्ड़ी बमारी आई दी ऐ गौ माता उप्पर, ते ओह्दे कंसर्निंग किश बी जेकर तुस पुच्छना चांह्दे ओ, ते अस ओह् डाक्टर हुंदे कोलों पुच्छगे ते ओह्दे द्वारा गुलिस्तान डोगरी चैनल दे माध्यम कन्नै ओह् तुं'दे तक सारी जानकारी पुज्जगी। जेकर कोई होर गल्लबात होग, और बने रवो गुलिस्तान डोगरी चैनल कन्नै, पर 6 बजे शामीं नेईं भुल्लेओ, की जे बड़ी बड्डी गल्ल ऐ, बड़ी बड्डी इक समस्या ऐ। उस समस्या उप्पर असें गल्लबात करनी ऐ। शामीं 6 बजे तुं'दे कन्नै लाइव होगा में। जै डुग्गर, जै डोगरी, जै भारत।